ए बाबूजी। तेहा कहाँ जात हस गा? मोला कहिस बेटा आकाश। हाँ बाबूजी। मैं पटेल भैया घर जात रहेंव बेटा। यहाँ का तोर पटेल घर डाहर जवई हे गा? अरे संझा देखबे पटेल घर, बिहनिया देखबे पटेल घर, मंझनिया देखबे पटेल घर, तें हर दिन अउ रात पटेल घर डाहर रहे रथस। कैसे करबे बेटा? अरे बचपन के एक झन मोर संगवारी हे बेटा। अरे ओकर घर नहीं जाओं तो मोर पेट के भात ह नहीं पचे बेटा। ते सही कहत हस बाबूजी, लेकिन बाबूजी, तेहा बात के बहाना मत बना बाबूजी। जेन बात ला तुमन ह मसान में गोठियात रहेव ना, वो बात ला हमन ह सुन डरे हन गा। का बेटा, ये बात ला तुमन सुन डरे हो बेटा? हाँ बाबूजी। कैसे करबे बेटा आकाश? अरे हमर घर आज खाए बर दाना नहीं हे त का होगे बेटा? अरे कोई घर ले मांग जान के खा लेथन बेटा। बाबूजी, ते सही कहत हस गा, लेकिन सुन देख ना बाबूजी, जेन दिन में हमन ह नानचन रहेन, उहाँ ले हमर मन के पेट ला मांग झांग के भरेस, ओ दिन में हमला पता नहीं चलत रहिस त कोई बात नहीं रहिसे बाबूजी। लेकिन आज, आज तोर जवान जवान दूनों झन बेटा मन हावन, अउ हमर आगू में तेहा काकरो घर में मांगे बर जाबे, तो हमला अच्छा नहीं लगे बाबूजी। कैसे करबे बेटा आकाश? अरे बड़े ला भी मांग के खाए लगथे बेटा, अउ छोटे ला भी मांग के खाए लगथे मोर बेटा। ते सही कहत हस बाबूजी, लेकिन देख ना बाबूजी, आज मोर जहुरिया संगवारी मन जम्मो झन मन रहिसे, ते मन कोई ना कोई जगह अच्छा अच्छा नौकरी में लग गे हे बाबूजी। ते बात ला सही कहत हस बेटा। अरे जेकर किस्मत में नौकरी लिखाय हे, उही ला नौकरी लगत हे बेटा। जेकर किस्मत में नौकरी नहीं हे, ओला नौकरी नहीं मिलत हे बेटा। हाँ बाबूजी, बाबूजी, फेर मोर मन में एक ठो बात रहिसे गा। का बात हे बेटा? बाबूजी, मोर ही गांव के दू चार झन अउ संगवारी मन ह बचे हे, ओ मन कहत रहिसे कि भाई आकाश, अभी रायपुर शहर में एक ठो नया वैकेंसी खुले हे पुलिसकर्मी के कहिके। मैं ह कहत रहेंव, महूं ह पुलिस के फारम डालतेंव कहत रहेंव बाबूजी। ते पुलिस के फारम डालहूं कहत हस बेटा? हाँ बाबूजी। ले ठीक हे बेटा, अगर तोर किस्मत में होही बेटा, ते जरूर पुलिस में लग जाबे बेटा। हाँ बाबूजी, फेर एक ठो बात रहिसे का बाबूजी, मोर संगवारी मन ह बतात रहिसे कि पुलिस के फारम डाले बर अउ आना जाना खर्चा रहना करके कम से कम मोला 5000 रुपया के जरूरत हे बाबूजी। का बेटा, तोला 5000 रुपया के जरूरत हे बेटा? हाँ बाबूजी। सुन बस बेटा आकाश, का होगे? ते फिकर मत कर बेटा आकाश, अभी तोर बाबू जिंदा हे बेटा, मैं कोई करा ले तोर बर 5000 के जरूर इंतजाम करहूं बेटा। हाँ बाबूजी। सुनत हस बाबूजी, मोरो मन में एक ठन बात रहिसे गा। का बात हे? बाबूजी, अतिक दिन ले ते हमन ला कइसनो करके पालेस पोसेस, हमन ला कोई चीज के कमी नहीं होन दे हस बाबूजी। हाँ बेटा। लेकिन बाबूजी, आज मैं अपन घर के गरीबी स्थिति ला देखों, त पढ़ाई में मोर मन नहीं लगे बाबूजी। ते कैसे बात करथस बेटा प्रकाश? तोर बड़े भाई पढ़े ततका कन तहूं पढ़ लेतेस कतो बेटा। ते सही कहत हस बाबूजी, लेकिन बाबूजी, आज मैं अपन घर के परिस्थिति ला देखों, त हमर घर में तो खाए बर दाना तक नहीं हे। ये स्थिति में मैं ह कैसे पढ़ सकत हूँ बाबूजी? वाह बेटा, तोर असन औलाद हर घर में होही बेटा, तो हमर घर के माँ बाप ला कभू तकलीफ नहीं होन दे बेटा। हाँ बाबूजी, मैं सोचत रहेंव बाबूजी, इही गांव के मोर संगी संगवारी मन ह कमाए बर जाथे, उंकर संग में चल देतेंव, दू चार पैसा कमातेंव अउ अपन घर के स्थिति ला सुधारतेंव कथों बाबूजी। ठीक हे बेटा, अगर तोर सोच वइसने हे, त मैं तोला जरूर कमाए बर भेजहूं बेटा। फेर बाबूजी, नागपुर शहर जाए बर मोला कम से कम 2000 रुपया के जरूरत हे बाबूजी। तहूं ला 2000 रुपया के जरूरत हे बेटा? हाँ बाबू। ले ठीक हे बेटा, मैं तोरो बर कोई करा ले जरूर मांग के लाहूं बेटा। हाँ बाबूजी। सुनथस आकाश के माँ? का होगे आकाश के बाबू? हमर बड़े बेटा कथे पुलिस के फारम भरहूं कथे, अउ छोटे बेटा कथे मैं नागपुर शहर कमाए बर जाहूं कथे आकाश के माँ। अउ वो मन ला दोनों भाई मिला के कम से कम 7000 रुपया के जरूरत हे आकाश के माँ। ये कैसे गोठियाथस आकाश के बाबू? आज तो हमर घर चावल ले बर 5 रुपया पैसा नहीं हे, तो 7-7000 पैसा कहाँ लाबो यार? ते सही बात ला कहत हस आकाश के माँ, ते फिकर मत कर आकाश के माँ। अरे बचपन के मोर एके झन संगवारी हवे पटेल, ओकर घर जाहूं, ओ मोला कोई ना कोई रास्ता जरूर बताही आकाश के माँ। हाँ आकाश के बाबू। ले मैं ठीक हे, जात हूँ आकाश के माँ। हाँ आकाश के बाबू। राम राम बोली। चलो। एते डहर ले आथस जी? मोला कहे रे, मैं ह मुजाल डहर ले आवत हूँ। बने हे, बने हे, बने हे। बने हे। अते कहाँ के रहे रे? या, ये नहीं जाना जी? हाँ, हाँ। हमर एत्ती टोला गांव में भगवान राम के जन्म उत्सव आने मने ते डहर ले आत हो। मने भगवान राम के जन्म उत्सव? दाजी। मने ते सट्ठी खाय गे रहे हो कर? अरे सट्ठी नहीं, मने भगवान के आरती गाय ल गे रहे हो। ते हे रे? दाजी। तोला आरती गाय ल आथे रे? हे? अरे गा, गा रे, गा रे, गा रे, गा रे। एक दंत दयावंत चार भुजाधारी। अउ तोर मुसवा नी दिखत हे, भूंज के खा दिस का? ए मुनी, ते उल्टा पुल्टा जोड़ देथस जी। अरे तोला काय लगी, आधा कुछ लगाथस। वाह, ओकर से वो अच्छा वाले आथे। तो दूसरा वाले का, दूसरा वाले। मेरा चैन वैन सब टूटा, अब मुनीम जरा लगा देंगे। अउ खजुआ रे, खजुआ रे, ये तारी ऊपर खजुआ, खजुआ रे, खजुआ रे, ये तारी ऊपर खजुआ, खजुआ रे, खजुआ रे, ये तारी ऊपर खजुआ। बाप रे, ते हम मोर पाछू डाल लो, वो दांत डार दे मुने। वो दांत डार दे तो खड़ी नहीं पाए। ये तक रे। बिचारी मन हा। एक तो मर्जी के बात के नाचल देखत हे, राम जन्म के उत्सव ल मनावत हे, अउ ते केचरी टोला मार के, "खजवा रे, खजवा रे।" नी खजवाय मुनीम। तोला ज्यादा खजरी बीमारी हो गे हे। हे। ते इंचट मितानिन कर जाबे। बाबा जी। अब बोल प्रेमे से दे तो कबे बड़ बड़ ले से चुप हो गए। नी लगे मुनीम। तोला गाय वाय ल आथे त गाय करे कर, नी आय ते मत गा। बुलाथे जी। अरे, मैं तो आरती गाय बड़े बड़े जगह में जात हूँ। अरे बाप रे। अरे, अभी 9 दिन ले अभी हाले को समय प्रदीप मिश्रा करा आरती गात रहे हूँ। अरे वाह वाह, एक नंबर मुनीम। अरे तू गा तो मुनीम। का? बोल गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश बउआ। जय गणेश, जय गणेश, जय गणेश बउआ। 70 में अधी मिले, 35 में पउआ। ए मुनीम, ये हमर केचरी टोला गांव में भगवान आने राम के जन्म उत्सव मना हे। यहाँ कोई अद्धी पउआ बाटल नहीं चले। ऐसे? स्वच्छ गांव, सुंदर गांव हे हमर गांव। तुहर केचरी टोला में अद्धी पउआ बाटल नहीं चले? नहीं चले, नहीं चले। आ वो तरिया पार में पियत रहिस का तोर मोसा हे बा? वो मन हा दूसरा गांव होई मुनीम। दूसरा गांव होई। लकर धकर भगवान के आरती ह नी होय, परान ह छूटत हे, तरिया पार में डिस्पोजल में ढार के पिया। अरे बाप रे। हमला अद्धी पउआ से कोई मतलब नहीं हे। मतलब नहीं मुनीम। अरे चल रे, हमर ठाकुर साहब आय के बेरा हो गे। ए, जय हो गवटिया, जय हो। जय गंगा। मर जाहूं दादा, एकर कुछ भुला गे रिहिसे। भुला गे रिहिसे। चलो मन इहाँ के बेंदरा कुदाथे तइसे चाकू। अरे कहाँ चाकू ना दूं मंगतू ठाकुर, असने नाचबे। ऐसे नाचथे मुनीम। अरे बेटा मोर कहना मान, आवा चल। जय गंगा। जय हो गवटिया, जय हो। जानो मानो इंदे के सरपंच के भैंसा बरोबर भागे जात हे। इधर आ। हाँ, मैं हाँ। भैंसा हो। हे? चारा पानी देबे। हे? बिहने को अतको खून गोबर दूहूं त तोर मुंह ले से पोत ले। वाह। ए ना मुनीम, या, या, या। ओला पुरवा भैंसा बना हे रे बा। चल ऑफिस कोती जाबो, ठाकुर के आज बेरा होगे, चल। ठाकुर के आज बेरा होगे मुनीम, चल मुनीम। अरे छोकरिया, कहाँ गई वो छोकरी? अरे जागी तो जागी, बच के कहाँ छोकरी? चाहे तू आकाश में छिप जा या पताल में, तुझे मैं ढूंढ कर ही निकाल लूंगा। अरे ओए छोकरिया! कहाँ भुला हे छोकरिया हो? देख रे। मारी तबे मुनीम हरे का। धन तो बाँचे एको ठन के नी ढिला रही गोली। कोई ढिला जाती नहीं, तेरा क्या हाल होता तो? क्या होता? हैं? एक तो मैं जंगल डहन के रहइया। हे? गोली बारूद खा खा के मैं जियत हँव। अरे? तीने साल हो हे, गोली बारूद ह बंद होए हे। हे? नहीं तो रात दिन हमर अरे, जब भी गोली देबे ना, हे? ये बंदूक के गोली मत देबे, बोल बतात हँव। देबे ना, हे? ते मोला मेट्रो गोली देबे, बहिर झन होय तो सब। ठीक है मुनीम, ठीक है। चल। चल मुनीम, चल, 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 चल। ये सब क्या हो रहा है मुनीम? नाचना गाना होत हे सरकार। नाच गान? लेकिन कौन सी खुशी में नाच गान मुनीम? हमर गांव में रामलला मना हन, ओकर खुशी में नाचना गाना होत हे। ओ। अउ आपके आगमन में नाचना गाना होत हे सरकार। ऐसी बात है। अरे मुनीम, हमने सुना है कि छत्तीसगढ़ के लोग बहुत भोले भाले होते हैं। एकदम। क्यों ना हम उसे ब्याज में पैसा दें मुनीम? हाँ। और ब्याज की दर इतनी रखें कि कोई कर्जदार अपनी कर्ज से मुक्त न हो सके। ना हो सके। यह बिजनेस कैसा रहेगा मुनीम? बहुत अच्छा रहेगा सरकार। देखो मुनीम, ग्राहक ढूंढो। हाँ। ए रे, ओए। हमर ठाकुर साहब के कहना हे, एक एक टोला होय, जी, जी। चाहे संसार टोला होय, जी। गरीब हो चाहे अमीर हो, जेन ला जतिक पैसा लगही, वो फटाफट हमर घर ले कम ब्याज में पैसा लेके जाही। हांका पार दे। ठीक है मुनीम। जा। सुनो, सुनो, केकती टोला वाले लोग, हमर ठाकुर रणजीत सिंह विदेश ले आए, जे ह ब्याज के दर में पैसा देथे, जेला जतना जतना पैसा लगही, ठाकुर रणजीत सिंह के हवेली में आज जाहू हो। बुनियादी होगे मुनीम। होगे? होगे मुनीम। ते वो करा खड़े रह रे। मैं एक बार ड्यूटी करत हूँ। ठीक है। कोई आही, बिल्कुल बताबे। हाँ? ठीक मुनीम। चल, मैं सुने हों कि ठाकुर रणजीत सिंह ह ब्याज के तौर पे पैसा बांटत हे कहिके। ओकरे घर जाथों अउ ब्याज के पैसा ला ला लेथों। जय राम सेक्रेटरी। अरे राम राम बुढ़ऊ, राम राम। कइसे ढंग के आत हस जी? वाह, रेंगत रेंगत आत हूँ जी। ए, रेंगत रेंगत आत हस तेला तो महूँ देखत हों। मोर पूछे के मतलब हे, का काम लेके आत हस कहत हों। अच्छा, मोला कुछ सेक्रेटरी। मैं सुने हों कि ठाकुर रणजीत सही बात हे। वही पैसा ला लेगे बर आए रहेंव सेक्रेटरी। अइसे लगही तोला बुढ़ऊ। हाँ, सेक्रेटरी। पैसा के लेन देन ला मुनीम ह जानथे, वो ह कहे, ओकरे करा जा पैसा बर। अच्छा, वही पैसा ला दिही। हाँ, जा, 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 जा। जय राम मुन्नी। तेरे कहाँ के बुढ़ऊ? कहे ला था, कहे करे कर। ओसने कबे? जय राम मुन्नी, ऐसा कहता है। हो, कहने का थी कबे? मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। मुन्नी टाइप के दिखतो। अरे, केकती टोला के मन ला प्रेम से जय राम मुंशी ऐसे कहते। जय राम मुंशी, जय राम। हाँ। का हे बुढ़ऊ? ओ का हे मुनीम? का हे? मोला पैसा के जरूरत रहिस मुनीम। पैसा के जरूरत? हाँ मुनीम। के पैसा? ज्यादा कर नहीं मुनीम, केवल 7000 रुपया के जरूरत हे मुनीम। मात्र 7000 रुपया? हाँ मुनीम। अब ओकरे घबराथस रे 7000 रुपया ला, ओला तो मैं धरे धरे घूमथों रे। ए रे सेक्रेटरी, ओए! ये बुढ़ऊ के नाम वाम वैलिडिटी लिख। तो पेन नहीं धरे आते हैं। जल्दी लिख रहा। का नाम हे? मोर नाम लकेश। हाँ, हाँ, हाँ। मोर नाम तो गरीब दास हे सेक्रेटरी। गरीब दास। मोर बाप के नाम? ओकर नाम लकेश सेक्रेटरी। हैं? ओकर नाम तो मालगुजार हे सेक्रेटरी। ये जब अधिक जन मालगुजार हो, त का हमर घर पैसा मांगे ल का भिखारी बना ला हस? नहीं मुनीम, ओ केवल नाम के मालगुजार हे मुनीम। मने नाम के मालगुजार? हाँ मुनीम। अब मैं बनवा धन संपत्ति वाले मालगुजार होही कथों एला। हमला का करना हे? माल निकल के गुजारा हा चलत हे मुनीम। ठीक हे। ठीक, ठीक, ठीक। माल गुजार। हाँ। कितना लेबे? 7000 सेक्रेटरी। 7000। 7000 तो लेबे। हाँ सेक्रेटरी। फिर एक आध कनी खेती बाड़ी हवे? ज्यादा कर नहीं सेक्रेटरी। हैं? 15 डिसमिल हवे सेक्रेटरी। ठीक, ठीक, ठीक। लिख, लिख, लिख। 15 डिसमिल खेती और पीछे का बाड़ी और टूटहा खटिया, फूटहा गोड़। तो का टूटा खटिया ला के हमन ठेकना मारत बइठे रहबो अइसे? मुनीम, ये बात ला तैं समझत नहीं। कइसे रे? मतलब ये बुढ़ऊ के जतना संपत्ति ओला ठाकुर के नाम में करना है। कइसे? लिख, अटल संपत्ति मैं ठाकुर रंजीत सिंह के नाम में कर रहा हूँ। दस्तखत, अंगूठा दिखा। ये ले मुनीम। हो गए दस्तखत? है। ठीक। सरकार! क्या हुआ मुनीम? हमर जाल में एक ठन मुर्गा फंस गे सरकार। ओ, अपने जाल में एक मुर्गा और फंस गए। हाँ। लेकिन मुनीम, इस बुढ़ऊ को कितने पैसे की जरूरत है रे? मात्र 7000 रुपए की जरूरत है सरकार। 7000 तो क्या मुनीम, जितना लगे दे देना मुनीम। पैसा, पैसा, इतना पैसा, ला पैसा, दे पैसा। ये ले, पैसा मुनीम। एक, दो, दो, तीन, चार, पाँच, छः, ये छः, ये सात। ये पार हे मुनीम पैसा। अब मोर खीसा में धरे हूँ कहा तो। या 5 रुपया गवा हे रे। ले, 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 ले पैसा। ओहो, यहाँ पैसा हे दादा। जिंदगी में नहीं देखे रहेंव दाई मैं मोर बाप पुरखा अइसन पैसा हो। वहाँ रे बड़े बड़े नोट, तब कइसे नहीं हे अइसन में मोला चुटुर चुटुर गोठ। हैं? पैसा ह बोलथे दादा, जेकर जेब में 1000 रुपया होइस ना, तहन ओकर रुतबा अब्बड़ हे। क्या खाएगा? कितना पीबे रे? अब बिहान दिन बोला, पैसा हे दाई दादा, पैसा हे गोसैया, पैसा हे जीव के चिन्हैया, त पैसा हे जीव के लेवैया। मोला का करना हे दादा, गरीबदास तू। ए गरीबदास, का हो गे सेक्रेटरी? ये 7000 रुपया धर गरीबदास। अउ लेगे बर लेगथस। हाँ सेक्रेटरी। मात्र तोला कतिक दिन बर दे हूँ? हाँ मुनीम। 2 महीना के लिखा हे स्टाम्प में। अच्छा, 2 महीना के बात हे मुनीम। हाँ। ते फिकर मत कर मुनीम, जइसे मोर बेटा पैसा ला भेजही मुनीम, हाँ। वइसे 8-15 दिन में पैसा ला वापस कर दूँ। ब्याज कम लगही, जाए अपन काम ला निपटाबे, हैं? ले, ठीक हे मुनीम। हाँ। सरकार। हाँ मुनीम। गरीबदास ला पैसा दे दे सरकार। पैसा तो दे दिए मुनीम। जी। लेकिन उसके एवज में कुछ गिरवी वगैरह रखे? वाह, बिल्कुल रखे हंव सरकार। 15 डिसमिल जमीन आपके नाम में। शाबाश मुनीम। ओकर घर दुआर घलो तोर नाम में। ओ। बर्तन भांड़ा घलो तोर नाम में। क्या बात है मुनीम। टूटहा खटिया, फुटहा कुर्सी घलो तोर। अरे बेवकूफ, ये टूटे हुए खाट और टूटे कुर्सी को हम क्या करेंगे बेवकूफ? सेक्रेटरी को मरघट ले जाएंगे। ए मुनीम! ओ, तुम्हारे कहने का मतलब यह है मुनीम कि उस बुढ़ऊ की जितनी भी जमीन जायदाद, जितनी भी अचल संपत्ति है, हाँ। पूरे अपने कब्जे में। शाबाश मुनीम। यदि ऐसे ऐसे कर्जदार आते जाए मुनीम, हाँ। सबको कर्ज देते जाना, जी, जी। धीरे धीरे अपनी जाल पूरे छत्तीसगढ़ में फैला देंगे। चलो मुनीम। चलो सरकार। ए, आकाश के माँ। का हो गे आकाश के बाबू? सुनथस आकाश के माँ, ए पैसा ला मैं ला डरे हंव आकाश के माँ, ए कति अकन हे गिन के बता तो आकाश के माँ। ते कइसे गोठियाथस आकाश के बाबू? मोला काम लिखे नइ आथे, पैसा ला का गने लही या? तहूँ ला गिने नइ आकाश के माँ। एक काम कर, आकाश ला बुला ले, उही पैसा ला गिन के बताही आकाश के माँ। हाँ आकाश के बाबू, ये आकाश। का हो गे माँ? आकाश, ये तोर बाबू पैसा लाय हे, कतना हे ला गिन के बता दे गा। हाँ माँ। ये तो पूरा 7000 रुपया हे माँ। 7000 रुपया हे बेटा? हाँ माँ। बेटा, तोला जतना पैसा के जरूरत हे, ओतना पैसा ला ते रख ले गा, अउ बाकी पैसा ला प्रकाश ला दे दे बेटा। हाँ माँ। ए ले भाई प्रकाश। हाँ भैया। सुनथस बेटा आकाश? का हो गे बाबूजी? सुनथस बेटा प्रकाश? हाँ बाबूजी। ए पैसा ला मैं कहाँ लाहूँ ते जानत हस बेटा? हमन तो नइ जानन बाबूजी। बेटा, अपन धन दौलत, पूरा सब चीज ला मैं गिरवी रख के पैसा ला लाहूँ बेटा। हाँ बाबूजी। जइसे ते ये महीना में पैसा ला कमाबे, वइसे फट ले पैसा ला भेजवा देबे कहत रहेंव बेटा आकाश। हाँ बाबूजी, ये संसो झन कर बाबूजी, भैया अगर पैसा ला नइ भेजवाही ना, तो जइसे मोर पहला महीना पगार आही, मैं पैसा ला घर डहन भेजवा दूँ बाबूजी। बेटा, सुनथस बेटा प्रकाश? हाँ बाबूजी। ए पैसा ला ध्यान लगा के खर्चा करहू बेटा। हाँ बाबू। कोनो गलत चीज में उपयोग मत करहू बेटा। नहीं करन बाबूजी। सुनत हस बेटा, तुमन मोर सूरज अउ चंदा सन रेहेव बेटा। हाँ बाबूजी। मोर आँखी के सूरज चंदा। हाँ बाबूजी, हमन तुंहर मन के नाम ला बिल्कुल अंजोर करे के कोशिश करबो। अइसे कोई जगह हमन बदनामी नइ होवन देवन बाबूजी। बेटा। का होगे बाबूजी? अगर मैं चाहतेंव, ते मोर पास पुरखा के माला हवे, एला बेच के तुमन ला पैसा मैं दे सकत हंव बेटा। हाँ। मगर मैं सोचेंव, अगर ये पुरखा के माला ला मैं बिगाड़ दूं, ते दोबारा एला खरीद नहीं सकंव कहत हंव बेटा। सही कहत हस बाबूजी। ये पुरखा के माला ला अतिक संजो के तुंहरे मन बर रखे हंव मोर बेटा। हाँ बाबूजी। सुनथस बेटा आकाश, मान ले, कोई कर भूल भटक हो जाहूं बेटा, ए माला ला देख के पहचान लूहू कि ई मोर बड़े भाई आकाश ए कहिके, अउ ई मोर छोटे भाई प्रकाश ए कहिके बेटा। बेटा। का होगे माँ? देख तो बेटा, तुमन छोटे के बड़े होके आज ले हमन ला छोड़ के कहाँ तो नहीं गे हो बेटा? नहीं गे रहेन माँ। बेटा, आज हमन ला छोड़ के तुमन परदेस जात हो, हमन ला अब्बड़ सुरता आही बेटा। हाँ माँ, हमू मन ला तुंहर सुरता आही माँ। बेटा, उस शहर में अपन रास्ता में जाहू, अपन रास्ता में आहू गा। काकरो से झगड़ा लड़ाई मत हो बेटा। हाँ माँ, हमन अपन रास्ता में जाबो, अपन रास्ता में वापस आबो, अइसे काकरो से लड़ाई झगड़ा नहीं करन माँ। हाँ बेटा। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे प्रभु ला, दाई कना कहिथे जी, दाई कना कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। दुख मा सुख मा कभू कभू तुम झन भुलाव माँ बाप ला, झन भुलाव माँ बाप ला, झन भुलाव माँ बाप ला। ले माँ, हमन जात हन माँ। हमन जात हन बाबूजी। हमन जात हन बाबूजी। खुशी रहा। खुशी रहा बेटा। अपन अपन ख्याल ला रखे रहू गा। तहूँ मन अपन ख्याल रखहू माँ। हाँ बेटा। सुनत हस भैया? का होगे मोर भाई प्रकाश? देख तो भैया, आज तो तेहा रायपुर पुलिस के फारम भरे बर जात हस भैया। जात हँव मोर भाई। मैं नागपुर कमाए बर जात हँव। हव गा। रास्ता में अगर कोनो मेर भूल भटक हो जाही अउ कहूँ फिर से मिल जाबो, त ए माला ला देख के पहचान लेबे कि इही मोर छोटे भाई प्रकाश हे कहिके भैया। हाँ मोर भाई, आज देखत हस प्रकाश, हमर बाबूजी ह बताइस हे भाई कि आज हमर जमीन जायदाद जम्मो चीज ह गिरवी में हवे गा कहिके। हाँ भैया। तेहा झन भुलाबे मोर भाई, ते जाबे अउ जल्दी से जल्दी घर डाहर पैसा भेजे के कोशिश करबे। हाँ भैया। अउ अभी बाबूजी बताइस ना कि ए पुरखा माला ला कतिक संजो के रखे हँव कहिके। संजो के रखे हे भैया। सही बात हे मोर भाई, काबर अगर पुरखा के कोनो चीज ह एक बार बिगड़ जाथे तो दोबारा नहीं बन सके मोर भाई। हाँ भैया। उही प्रकार ले आज मोरो गला में उही माला डला हे। अगर कोई जगह में भी अगर भूल भटक हो गेंव, त ते इही माला ला देख के पहचान लेबे कि इही मोर बड़े भाई आकाश हे कहिके गा। हाँ भैया। भैया। का होगे मोर भाई? हमन ननपन ले एके थारी में खाए हन भैया, अउ आज जब दोनों भाई अलग-अलग शहर जात हन, त ए बेरा में मैं ह एक बार तोर गले लगना चाहत हँव भैया। आ जा मोर भाई। भैया। का होगे गा? जब हमन ए गांव के गली खोर में किंजरन ना, त ए गांव के लोगन मन कहय, "अरे देखो तो आकाश अउ प्रकाश ला, कइसे राम अउ लक्ष्मण लगत हे," कहय भैया। कहत हे मोर भाई। अउ आज देख तो भैया, अतका सुंदर गांव ला छोड़ के हमन ह शहर जात हन भैया। जात हन गा। इही ला तो कथे मोर भाई। का कथे मोर भाई? चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के कमई शहर डहर, छोड़ के कमई शहर डहर, चल जा, चल जा गंगा, मोर गंवई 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 गंगा। आकाश के माँ। का होगे आकाश के बाबू? लइका मन तो चल दिस आकाश के माँ। हमन जातेन, कोई करा ले दू पैसा कमा के लातेन कहत रहेंव आकाश के माँ। ते कइसे गोठियाथस आकाश के बाबू? आज मोर लइका मन हमन ला छोड़ के चल दिस त सबो मोर हाथ गोड़ टूटे असन लगत हे आकाश के बाबू। ना तो मोला काम करे ल भात हे, ना कहीं करे ल नहीं भात हे आकाश के बाबू। ते कइसे बात करत हस आकाश के माँ? नहीं कमाबो ते खाबो काला आकाश के माँ? ठीक हे, आज तोला काम में जाए के इच्छा नहीं करत हे, मत जा। मैं आज काम में जात हँव अउ कोई करा ले दू पैसा कमा के लात हँव आकाश के माँ। हव आकाश के बाबू। ले ठीक हे माँ, मैं जात हँव आकाश के माँ। हव आकाश के बाबू। चलिए दोस्तों, आज मेरी बहन अपनी रिजल्ट लाने गई है, देखते हैं कि उसकी रिजल्ट क्या होती है। Hello, hi, how are you all of you? Do you all know who I am? I mean, क्या आप सब लोग जानते हो मैं कौन हूँ? आप लोग कहाँ जानोगे? मैं ठाकुर रणजीत सिंह की इकलौती बहन ज्योति हूँ, ज्योति। आपको पता है गाइस, मैं अपने कॉलेज में ना फर्स्ट पास हो चुकी हूँ। इसको मैं भैया को सुनाऊंगी ना, वो बहुत ज्यादा खुश हो जाएंगे। I am going to my home. I mean, अब मैं घर जाती हूँ, घर। ओ मेरी बहना, सुनाओ मेरी बहन, तुम्हारी रिजल्ट कैसी रही मेरी बहना? बहुत अच्छी रही भैया। पता है भैया, मैं कॉलेज में ना फर्स्ट पास हो चुकी हूँ भैया। शाबाश मेरी बहना। Thank you भैया। तब तो तुमने ठाकुर रणजीत सिंह की नाम को और रोशन कर दी मेरी बहन। वो तो है भैया। सुनो ना भैया, मैं आगे की पढ़ाई विदेश में करना चाहती हूँ भैया। ओ, आगे की पढ़ाई विदेश में करना चाहती हो? हाँ भैया। ठीक है मेरी बहना, हम तुम्हारी हर ख्वाहिश पूरा करेंगे। चलो, हम तुम्हें आज ही एडमिशन करा देंगे मेरी बहन। Thank you भैया। चलो मेरी बहना। गो भैया। ये रे सेक्रेटरी। हाँ मुनीम। आज महीना के आखिरी तारीख हे। आखिरी तारीख हे मुनीम। अब मोला हिसाब बनाना हे। हे? अब यहाँ देख कमइया मन पूरा पैसा मांगे बर बइठ गे हे। अरे बाप रे। त मैं कहाँ पैसा देंव रे? हे, हिसाब बनात हँव। हे? ते जल्दी खाना बना के रख, जब तक के ठाकुर साहब आ जाही, हाँ? ये ठीक हे मुनीम। अरे मुनीम। ओए! अपना हिसाब बना लिया मुनीम? बिल्कुल क्लियर बना के रखे हँव सरकार। लेकिन मुनीम, ओए! उस गरीब दास को दिया हुआ कर्ज कितना दिन हो गया रे? अब फाइल ला देखहूँ तब पता चलही सरकार। देखो मुनीम, फाइल देखो। केकती टोला मन एक ले सेक पैसा लेगथे। फाइल ला देखहूँ दादा, तब पता चलही कोन कोन। आँखी घलो नइ दिखे, कमजोर हो गे, सियाना शरीर हे। या केकती टोला के सरपंच गोविंदू रेड्डी, वाह, 50,000 रुपया लेगे हे भाई। वाह, बता दे रही दादा। या, तब वो सरपंच ह लेगे हे, लेगे हे, तब उप सरपंच घलो काबर लेगे होही यार, परमेंद्र यादव हे यार। या, त तोला काबर झपात रहे रे पप्पू कोटवार? अहू 20,000 रुपया लेगे हे दादा। या, ओकर ले जादा पैसा यहाँ दे। जनपद सदस्य तीजन बाई यहाँ दे मानिकपुरी ह लेगे हे दादा, अउ चुनाव लड़हूँ। लेकिन वो पटा डारही, मोला का करे बर हे? या, गरीब दास पटाबेच नइ करे हे सरकार। हाँ, बोले। गरीब दास वो पैसा नइ पटाय हे सरकार। लेकिन कितना दिन हो गया रे? 2 महीना 15 दिन हो गए सरकार। 2 महीना 15 दिन? हाँ। ऐसे में तो हमारा कारोबार बहुत जल्द चौपट हो जाएगा। चौपट हो जाएगी। चलना चाहिए कर्ज वसूली करने। चलो सरकार। चलो मुनीम। चलो। चलो मालिक। आवाज लगाओ मुनीम। ये गरीब दास। बोले। जानो मानो हम इकर का भीख मांगे ला, हम कैसे का कोनो रे इसका। अरे निकल के देख, आहा हम तोर मौसी खड़े, आहा हम तोर बड़े दाई। जयराम। का बात हे मुनीम? बासी पेस खाथो त नहीं खाव कभू गरीब दास? का होगे मुनीम? का होगे, सुरता भुला गे? का चीज के मुनीम? या, मोला का चीज के मुनीम कथे? 7000 रुपया लाहा, 2 महीना 15 दिन, 21,000 तुरंतिन। 2 महीना 15 दिन होगे? हाँ। मोर करा पैसा नहीं हे मुनीम। मोला 2-4 महीना के समय अउ दे देतेव मुनीम। 2-4 महीना? मोर करा समय नहीं हे, मोर ठाकुर साहब आहे, जा ओकरे कर समय मांगते हैं। ले ठीक हे मुनीम। राम राम ठाकुर साहब। ओ, कहो गरीब दास, क्या ख्याल है अपने कर्जे का? कर्जा तो मोला याद हे ठाकुर साहब, मगर मोर बेटा पैसा ला नहीं भेजे ठाकुर साहब। मैं कहत रहेंव ठाकुर साहब, मोला कम से कम एक आध महीना के समय दे देतेव कहत रहेंव ठाकुर साहब। ये क्या कह रहे हो गरीब दास? यदि हम हर कर्जदार को एक-एक महीना का समय देते जाएंगे, तब तो हमारा कारोबार बहुत जल्द चौपट हो जाएगा गरीब दास। नहीं ठाकुर साहब, मैं गरीब आदमी हूँ ठाकुर साहब, आपके पैसा ला 1 रुपया ला नहीं खांव ठाकुर साहब। गरीब दास, 1 महीना तो क्या, 1 मिनट का समय नहीं दे पाएंगे गरीब दास? पैसा तुझे भी देना पड़ेगा बेटा। नहीं ठाकुर साहब, मोर कर पैसा नहीं हे ठाकुर साहब, मैं तुंहर मन के हाथ जोड़ ठाकुर साहब। गरीब दास, ये हाथ पैर मारने के लिए पैसा नहीं दिया गरीब दास, पैसा तो हम पैसा कमाने के लिए दिए बेटा। जिस दिन पैसा दिए थे गरीब दास, उस दिन बता दिए थे कि पैसा देना जानते हैं बेटा, तो पैसा लेना भी जानते हैं। पैसा निकालो गरीब दास। मोर कर नहीं हे ठाकुर साहब। कहा ना गरीब दास, पैसा निकालो गरीब दास। मैं कहाँ ले पैसा लाऊं ठाकुर साहब? अच्छा ला। मोर करा अभी पैसा नहीं हे ठाकुर साहब। पैसा निकालो गरीब दास, निकालो गरीब दास, निकालो गरीब दास, निकालो गरीब दास। ओए मुनीम। ओए। आखिर ये औरत है कौन रे? अब पता लगा, पता चलही सरकार। पता लगाओ मुनीम। ये गरीब दास। ये कोन हे यहाँ ते हा? ये लगे मुनीम। हाँ। ये तो मोर बाई हे मुनीम। सरकार। हाँ मुनीम। ये तो गरीब दास के बाई हे। ओ, मतलब इस बुढ़ऊ की पत्नी। जरा इसकी घूंघट तो उठाकर देख ले मुनीम। देख लो, देख लो। अरे वो सुंदरिया। अरे मुनीम। ओए। जी तो चाहता है कि इसे हम अपना पटरानी बना ले। बना लो, बना लो, मौके का फायदा उठा लो। अरे वो गरीब दास, का ठाकुर साहब? तू तो 1 महीना का समय मांग रहे थे बेटा, हम चाहे तो तुम्हारी पूरा कर्ज माफ कर सकते हैं गरीब दास। वाह ठाकुर साहब, आप मोर बर साक्षात भगवान के रूप बन के आए ठाकुर साहब। भगवान हे, भगवान हे। लेकिन एक शर्त है गरीब दास। का शर्त हे ठाकुर साहब? तुझे अपनी औरत को हमें सौंपना होगा गरीब दास। ये मोर घर के इज्जत हे ठाकुर, ये छत्तीसगढ़ के इज्जत हे ठाकुर। भले मार मार के मोर जान ले दे ठाकुर, मगर अपन पत्नी तोला नहीं दे सकों ठाकुर। वाह रे बुढ़ऊ, अभी तो बहुत गदगद हो रहे थे, जब पत्नी सौंपने की बारी आई तो कैसे मुकर, कैसे मुकर, कैसे मुकर रहे बेवकूफ। क्या कहा था बुढ़ऊ? ये नारी छत्तीसगढ़ की इज्जत है, इज्जत है। वाह ठाकुर, मैं तोला बहुत अच्छा बात बोलत हंव, अइसे कहत रहेंव ठाकुर। आज मोर असन अबला नारी बर नियत लगात हस रे पापी। इही नारी के खातिर बड़ा जस होत के लंका जल के राख होगे। वाह, तो ओला तो मैं ह जला रहेंव। एकरे सेती कहावत हे ठाकुर, नारी नारी मत कहो, नारी नरक के खान। नारी नारी मत कहो, नारी नरक के खान। नारी से नर होता है ध्रुव प्रहलाद समान। ए बुढ़िया, तू हमें उपदेश देगी बुढ़िया? अरे पर नारी अति सुंदरी, अरे मति लगाए अंग। अरे रावण जैसे पापी तर गए, वो भी पर नारी के संग। प्रात काल सो के उठे पर दुआरी जाए, पर नारी से प्रेम करे वो फांसी में चढ़ जाए। अबे बेवकूफ, हमारा ही नमक खाता है, हमारे विरुद्ध बोलता है बेवकूफ। नहीं, नहीं, वो बैकुंठ चढ़ जाए, बैकुंठ, बैकुंठ। इधर आ बे। आओ। बांध दो बुढ़िया को खंभे में। आओ। नहीं मुनीम। बांध दो खंभे में। ए बुढ़ऊ, क्या कहा था बुढ़ऊ? तू जान नहीं देगा, पत्नी नहीं देगा, जान दे देगा। ये नारी छत्तीसगढ़ की इज्जत है, इज्जत है, इज्जत है बुढ़ऊ। क्या कहा था बुढ़ऊ? ये नारी छत्तीसगढ़ की इज्जत है। वाह रे छत्तीसगढ़ की इज्जत। क्या करते बुढ़ऊ? तू जान दे देगा, लेकिन पत्नी नहीं देगा। जान से ज्यादा प्यारी तेरी पत्नी है, पत्नी है, पत्नी है बुढ़ऊ। क्या करते बुढ़ऊ? अरे रोगहा मोटर्रा, कीरा होके मरबे रे कीरा। कुकुर घला नहीं सूंघही रे दोगला। क्या करता बुढ़ऊ? तू जान दे देगा, लेकिन पत्नी नहीं देगा। दे दे फिर अपनी जान बुढ़ऊ। क्या कहता बुढ़ऊ? तू जान दे देगा, पत्नी नहीं देगा। दे दे अपनी जान बुढ़ऊ। उठ ना बाबूजी, ये का होगे बाबूजी, उठ ना बाबूजी। बेटा आकाश। माँ, माँ, माँ। बाबूजी, उठ ना बाबूजी, उठ ना बाबूजी, उठ ना बाबूजी। ये का होगे माँ, ये का होगे बाबूजी, कुछ बोलत काबर नहीं हे माँ? माँ, ये का होगे माँ? उठ ना बाबूजी। हम लोग के बर्बाद होगे बेटा। अइसे का होगे तेमे माँ? तोर बाबू तुम्हर मन बर पैसा लाय रिहिस बेटा। हाँ माँ। आज वो पैसा ला नहीं पटाइन गा, ओकरे खातिर तोर बाबू के हत्या कर दे बेटा। माँ, ए बाबूजी के खून के कसम हे माँ। अरे तोर आंसू के सौगन हे माँ। अगर वो ठाकुर मोला कोनो दिन मिल गे ना, ते ओला मैं जिंदा नहीं छोड़ंव। नहीं बेटा, आज वो पापी हत्यारा अपन हाथ ला खून में रंग डारिस, वइसन गलती ते मत करबे बेटा। वाह, वाह बाबूजी, अरे आज मैं रायपुर शहर ले वापस आत हंव बाबूजी। अरे मोला एक बार तो बेटा आकाश कहिके बुला दे बाबूजी। उठ ना बाबू, उठ ना बाबूजी। माँ, देख ना माँ, अरे एक बार तो बाबूजी ला कुछ बोले बर कह ना माँ। हाँ, माँ। तोर बाबू माटी के घड़ा, माटी के चलना बना डारिस बेटा। नहीं माँ, नहीं माँ। वाह भगवान, आज ये का देखे बर मिलत हे। काश, काश मैं बाबूजी ला नहीं कहे रहतेंव माँ कि मोला आज पैसा के जरूरत हे कहिके, त आज हमला अइसा देखे बर नहीं पड़तिस बाबा। वाह भगवान। देख ना माँ, आज हमर गांव में अतिक दबदबा हे, ठाकुर के अतिक दबदबा हे कि हमर घर में कोनो आदमी तक नहीं आवत हे माँ। बाबूजी, ते चिंता झन कर, अभी तोर बेटा जिंदा हे। अरे मोर भाई प्रकाश, ते कहाँ होबे गा? ते आ जाते मोर भाई, आज हमर बाबूजी के लाश उठइया कोनो नहीं हे। आ जा मोर भाई, ते कहाँ होबे मोर भाई?